नमस्कार, जय जोहार संगी हो। मैं आप मन के लिए नवा शो जो लेके आत हूँ, जेकर नाम है छॉलीवुड के रंग राजेश अवस्थी के संग। लेकिन ये शो ला मोला तैयार करे बर मोला अपन पूरा टीम के जरूरत रहिस हे और मोर ऑफिस में काम करे बर कर्मचारी मन के भी जरूरत रहिस हे। तो मैं ह सबले पहले अपन एक असिस्टेंट के ला ढूंढे हूँ, जेकर नाम है जुगाड़ू, और वहू इतना महान है ना कि हमर घर के काम करे हमन ला बड़ा मुश्किल से जुगाड़ करके ला है। तो आओ, मैं पहले ओला बुलाता हूँ और देखता हूँ कहाँ है। बहुत देर से ओला देखत हूँ मैं कि सब कर्मचारी मन ला बुलाने वाला रहिस हे, कब आही, कैसे आही, बहुत टेंशन में हूँ मैं। जुगाड़ू, अरे जुगाड़ू। ओ मालिक, ओ मोला बुलाए हो का? कहाँ हस ते? तोला मालूम है, हमन ला अपन प्रोग्राम चालू करना है। तोला बोले रहों सब मनखे मन ला लाबे करके, कहाँ है सब झन? ओ, लाए हों मालिक। तो बुला ना तो, कहाँ है, कब? ओ, बुला तो। ए, आओ रे भाइयो। ओ, एक एक करके आओ। ओ, जल्दी जल्दी आओ। कहाँ रे भाई? मोला काम दे दे मालिक, मोला काम दे दे। ए, कोन रे? काम मांगे वाला है मालिक। का नाम है जी? मोर नाम नाथू हे। ओ, दादू हे का दे? दादू? ओ। कोन गाँव रथस? मैं नाथू नवागाँव में रथों। ओ, दादू का कार हो? कोन गाँव, कोन गाँव? नाथू नवागाँव में। ओ, नाथू नवागाँव में रथों का आती मालिक। गाँव नाम है? ओ। एकर ले पहले कहूँ काम वाम करे हस? मैं दूध नहीं दले मालिक, मैं दूध नहीं दले। तेतरे तते मोर धार ते मन ते हवे। का बोलते? ओ, मोला भूख लागत हे मालिक, मोला भूख लागत हे, मैं कुछ नहीं खाए हों का? अइसने नहीं कहाथे रे सारे, वो कहाथे कुछ नहीं करे हों, कुछ नहीं करे हों, मोला घर वाले मन खेद दे कहाथे, समझे? ओ, जानथे त बोले पूछथे कछुआ। रख ले मेरा। इंकरे तो जरूरत हे मालिक। ओ। चल समझ ले, तोला रख ले। अउ काली ले काम में आ जाबे टाइम में। मोला काम मिल दे, मोला काम मिल दे। ओ, जुगाड़े मालिक। कहाँ है बाकी आदमी मन तो? ओ, आ तो ही ना। या बा, या बा, या बा, या बा। ओ, तोर का नाम हे रे भाई? या बा, या बा, या। ओ, ई मोर कर देबे का? या बा, या बा, या बा। नाम? या बा। ओ, नाम बता दे मालिक। या बा। ओ? या बा। ओ, हगरू प्रसाद कथस रे। तबा। गाली बकथे मालिक। गाली नहीं बकत हे, अपन नाम ला बतावत। ओ, तो ठीक है। तोर पापा के का नाम है? या बा। हाँ। या बा, या बा। मर गे कहा? ओ, मर गे। या बा, या बा, या बा, या बा, या बा। ओ, या बा। बाप के नाम कथस रे? या बा। ओ, भगवान कथस? या बा। ओ। या बा, या बा। ओ, भगवान दास रे। ते गाली बकथे मालिक। Oh no! गाली नहीं बकत हे ओहा। या बा। वो जब कोई चीज ला समझाथे त या बा या बा कथे, और जब समझ जाबे त का कथे जी? हाँ। ओ, ठीक है, ते कथस मालिक। ओ, का कथस? या बा। हाँ। या बा। हाँ। या बा। या बा। या बा। गमछा। या बा। या बा। हाँ, हाँ। या बा। या बा। ओ, सम्मानपुर कथस रे। दादा। ओ। या बा। भड़कथे कछुआ। या बा, या बा। भड़कत नहीं है, नाम बतावत है। ओ, तोर दाई के का नाम है? या बा। ओ। या बा। ओ। या बा। ओ, मर गे का? या बा। या बा। या बा। ओ, नाम? या बा, या बा। ओ। या बा। या बा। ओ, समझ नहीं आथे। या बा। या बा। ओ, समझ नहीं आथे। या बा। अरे, अरे। ओ, दुखियारी माई कथस रे। बाबा। ओ। या बा। ओ। या बा। या बा। एक बात बता जुगाड़ू। ओ। अइसने वाला काम में रखना है। ओ, इंकरे तो जरूरत है वाली। समझ ले, तोला काम में रख ले। या बा। काली ले आ जाबे टाइम। या बा। या बा, या बा, या बा, या बा, या बा। अउ कोनो? ओ, आज वही वाली। मैं सुने हूँ यहाँ काम करे के जरूरत है करके। घर के पूरा साफ सफाई, झाड़ू पोछा, धोना मांजना अउ घर के पूरा देख रेख कर लेथंव। मोरो ले कुछ काम हे का जी? अबे मोला छींक दिस रे, मोला छींक दिस रे, मोला छींक दिस रे, मोला छींक दिस रे। सुन ना, ज्यादा खुश होने जरूरत नहीं है। बिस्कुट असन ला तो पार्ले जी कथे। ते तो साक्षात आदमी हरस। ओह नो! चला दे कजुआ। ए, तो बार बार कजुआ कजुआ का बोलत रथस रे? ओ, हमन प्यार में मोहब्बत लगा के कजुआ कहिथन मालिक। का नाम है तोर? मोर नाम मोहनी बाई हे। ए, मोहनी होगे सब बर, मोर बर तो बाई आ। चुप, मटमटा कहीं के। ओ। देख, ऐसे है कि एक घर में एक औरत के रहना बहुत शुभ होथे, अउ घर में एक औरत के रहे से शांति रथे, घर के काम बुता होत रथे। तो समझ ले, तोला हमन नौकरी दे देन, अउ घर ला ते अपन घर समझ के रखबे। अउ घर के सब ला दूसर समझबे, मोला अपन समझबे। वाह! ले लो हो टीना। तब तो ते काली टाइम में काम से आ जाबे, तोला हमन नौकरी में रख लेबो। ठीक है, मैं जात हूँ। फिर मटमटाथस। हाँ, बाकी आदमी मन। चढ़ती जवानी तड़पे रे, वादा न तोड़, वादा न तोड़। सुने हों कि काम करइया मनखे मन बर खुला हे इहाँ दरवाजा, अउ मोर लायक कोई काम हे का राजा? का नाम हे तोर, अउ पहिली कुछ काम वाम करे हस? सबले पहले तो आप सब ला मोर सादर प्रणाम हे। खाना बनाना अउ सेवा करना मोर काम हे। अउ देखइया मन अपन नजर ला संभाल के देखू, काबर के हुस्न के मलिका पारो मोर नाम हे। मोला नहीं जमत हे मालिक। अरे, एकरे तो काम हे। ओ, पारो करना हे। ए, मोला राखबे ते नहीं, तेला बताओ। ओ डहर मोर काम हे, अभी झन सता। का बोलथस? देखतेच रहबे कि बताबे भी? समझ ले, तोला काम मिल गे। अउ काली ले काम में आ जाबे टाइम में। सही में? हाँ। ये दई, मेरी चढ़ती जवानी तड़पे। जुगाड़ू, ए जुगाड़ू, जा ना, चाय बना के ला। ओ, बड़ा हे चाय पिए बर, शक्कर सिरा गे। तो बिना शक्कर के ही चाय बना दे। ओ, चाय पत्ती घलोक सिरा गे। घर में पानी तो होही। ओ, नल म पानी नइ आथे। अच्छा, ये बता, घर में चाय पिए के कप तो होही ना? अरे जा ना यार, लेके आ ना कप ला, नहीं तो वइसने मांग मांग के टाइम पास करत रही कई घंटा ले। बिगाड़ दी कजुआ ला। अरे हाँ ना, ते रोज आए हस करके कोई ना कोई बहाना। ए, ते जा ना। तोला देख, मोर दिल ह करथे गाय के डुएट गाना। अरे ते मोला रोज रोज झन सता ना। ओ खटिया में आना, बत्ती बुझाना, दिल हो गे ताना ना ना। ओ, ए ले धर कप, अउ ते जा ना। ठीक है, अभी तो मैं जात हूँ, काली फेर आहूँ, फिर झन करबे बहाना, अउ फोन ला उठाए कर। मोर नाम है अहाना। एक बात बता। हाँ। ये सब तो ठीक हो गए। तो अब अगर हमर घर में कोनो सगा जाही, त गाड़ी चलइया भी तो चाहिए। ओकर बर कोनो ड्राइवर के व्यवस्था करके रखे हस? ओ, एकर बारे में तो चर्चा नहीं करे हो मालिक। ओ, न मोला तो नहीं बताए, नहीं तो कोई ना कोई ला पूछ डाल लेते हो। ओ मर्द, काहे का करत हो? हमार नाम बा बवंडर बिहारी और गोरिया, गोरिया तो ऐसे चलाई, वैसे चलाई, वैसे चलाई कि तोहरा एरोप्लेन चलावे वाला फेल हो जाए हो। ओ, अरे पैसा लेबे तेला बता रे भाई। पहले काम देखा ना हो, फिर पैसा के बात करी। ओ, का बोलथो मालिक, राखो ये ला। देख, अभी ड्राइवर के जरूरत तो है। ओ। फंसे नहीं आना वाला। ओ। एक बार रख लेथन, देखथन का होथे तो। ओ मालिक। ठीक है, काली से आ जाबे, समझ ले काम में रख लेहन, गाड़ी ला ठीक से चलाबे। और काहे का फिकर करत हो? हमार नाम बवंडर बिहारी, ऐसा गाड़ी चलाए ना कि आप कामे देख के पैसा के बात करिहा हो। ठीक है, कल से आ जाबे। अब हमर पूरा सब कर्मचारी मन तो आ गए हैं। हो। अब पूरा तैयारी भी हो गए है। हो। तो कल के एपिसोड जो हमर करने वाला है, हो। एकर बर जा और तैयारी जल्दी से चालू कर। हो मालिक। जा बोलेंव ना? हो मालिक। वाह! त संगी हो, जैसे कि आप मन अभी देखे हो कि मोर नवा शो पर मोर ऑफिस के कर्मचारी मन आ चुके हैं और ओमन पूरा तैयारी में लग गए हैं। और मैं जैसे कि अपन जुगाड़ू राम ला सब जुगाड़ करे बोले हों, तो देखथन आगे कि ये शो ला मैं कैसे चलात हूँ और आप मन जब एला देखहू तो कितना मजा आही। तो आप मन से उम्मीद करत हूँ कि मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू और सब्सक्राइब करे के बाद शो ला देखे के बाद अगर पसंद आही तो जरूर शेयर करहू। तो इंतजार करो आप मन मोर पहला एपिसोड के, जेमे मैं आप मन ला हंसाए ला गुदगुदाए ला तैयार हूँ अपन पूरा छॉलीवुड के रंग राजेश अवस्थी के संग के साथ। तब तक के लिए मोला आज्ञा दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।